हेटेर साऊंड छोड रे बापू। भिया। हा। भजन काई केरो? काई केरो? कुकडी याडी, हा। केकडो बेटा, हा। घोडो जकोण झाड, हा। बनापालेरे झाडे हेटा। भिया, लार डोकरा बोलगे जकोण भजन छे। हा, हा, जुने भजन छे। मामा, हा। ये तार वैसेर भजन छे। हा, हा, ओर मोठे, वोती मोठे छे। हा, कोनी काई? हा। तोच देख रे। हा। भिया, हा। बनापालेरो झाड कुणसो भिया? हा, बनापालेर झाडे हेट छोरी छ। हा, छोरी। पण ऊ छोरी छ, ओर छाती छेनी। हा। छाती छेनी, ओरो छोरा छ, हा। ओरो मुंडो छेनी। हा। अन ऊ छोरा वो छोरीरो दूध पीरो छ। अन वोतीज वाया कररो छ, वोतीज वाया। हा। भिया, मन केरो छु को आपण मारुती साहेब, हा। पवार केरो छ, हा। काई करे ना? हा। गणपतीन मेलेरो बनाई कन मा भजन काढो। हा। काढो नी? हा, हा। पछ तू गणपतीन केती तयार कीधो? हा। तयार करे रे ती। रुपेरो कीधो, काई कासेरो कीधो, काई किचडेरो कीधो। यो। हा। गणपतीन एक नमुना ती तयार करू नी। हा। चार नमुना ती तयार करू मेले जो शिव पुराणेर में। हा, हा। भिया। हा। गणपती स्वतः पार्वतीर मेलेरो छ जकोण भी बता मेले। हा। एक दाड़ गणपती जो पार्वती छे ई का शिव देवेर पुट्टो मसळतानी ओर मेल काढतानी बनाई जकोण डाली दे मेले। हा। अन तीसरा बात, हा। पार्वती पेटे ती वेतानी जणी जकोण गणपतीरो तू भजन बोलरो छी। मारे लड़कान, मारे छोरान, मारे। देव लोकून मालूम वेगी वात। से लोक वो पार्वतीर छोरा पोटलेम घाल रे, पोटलेम। पार्वतीर छोरारो पारसा छ। से लोक लईनेती देखरे छोरार मुंडे। सांभळो। ए वेंडे, चैला ठीक वाच लो, ठीक देख लो, अन पछ बक लो। हा, केली गाडी ते। या, एकली ती लंबर लागरी छोरार मुंडो देखेन मामा। से देखते देखते जारे, बाकलेर बाजू हुबरगो सेमी। ना देखणो के ताणी। पार्वती की, से मार छोरार मुंडो देखले छे। अन तू बाकले कन जपरो छी, तू भी मार छोरार मुंडो देख की। हा, जरा ई कोनी के लागो। पण येन सराप ले मेली ती। राजा चित्रकूट, राजार बेटी ले मेलो तो, वो छोरीरो सराप वेतो, आज तू के लागो तपस्या करेन बेटो छु, म अतरा तार मुंडाक सुंदर छोरी छु, मार ऊपर नजर करेन देख, वो छोरी कसे छु। वोर ऊपर मनस घाल मेली ती वो छोरी। कोई दीटो कोनी। दीटो कोनी। जना वंडार की ती, ए मूरख, मन छोड़ दे, उडी 100 रुपये छे, छोरीन तू दीटो कोनी। अगर मन छोड़ दे, आज जे ती आंखी काढन केन देखीस, वो सर्वनाश हो जाए, सर्वनाश। वो धर्म पत्नीरो सराप रे, या वो बाईरो सराप रे, पण ये वात केन मालम रे, सनीन मालम रे। अगर म तार छोरार जर मुंडीन दीटो, तो तार छोरार मुंडी वेनी, तार छोरार मुंडी। देखा, देखा रे, सनी छोरार मुंडी। देखा, देखा रे, मार भिया, तम दोई घर भजनकारी छो। डगरगे जको होटो आयच का? डगरगे जको होटो आवच काई? हमार टांडेर नायक दिख रहा है। तमार टांडेर नायक है कोणती? हमार टांडेर नायक होटो दिख रहा है। हनु करन केताणी कुसनूर टांडेरो धनसिंग नायक आज तमार भजनेर माई 200 रुपया देरोच बा करन कतो धनसिंग नायक जिंदा वेगो। धनसिंग नायक, कुसनूर टांडा धनसिंग नायक। तमार भजनेर सामळताणी 200 रुपया, गोविंद पवारेर भजन सामळ 200 रुपया काढे देरोच। एक आंगळी घणो करो। आज कुसनूर टांडेरो नायक आज मन 201 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। कोनी, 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 कोनी। ओ, आहे रचना ठीक रचे, गुरु शांतीती सांभळो। यो। अरे नायका, नायकी सोबत पालेला। नायका, नायकी सोबत पालेला। खाली थंड वेगो। एवढी सदाशिवेन लान मुंडी काटतोय, मुंडी वळगरी छ। एवढी सवीन लान भुंजावतोय, मुंडी भुंजागरी छ। पण मुंडी लान जोडेरो आपण का छा? हैरावती हातीर मुंडी लाय। हातीर मुंडी लातानी जोडे। अरे हैरावती हाती वेती कुणसे बाप। जल्दी कर। ढीलो क्यों? हा, तम दोन ते मेले छा। हम पिसा देन लामेले छा, भजन सांभळे तो। हम पिसा देरे छा, हम काय काकरा देरे छा? हा? हम काय काकरा देरे छा, पिसा देरे छा? भजन पिसा दे तो भजन होते। अब तमार नहीं बैठा है तो हम जानो जा। टेबल बाजू घालो। इधर भ्या, पिसा हम देरे छा, भजन हम करारे छा। पिसा हमार जारे, उनुर जारे, ते खिसे माती 1 रुपया काढे बोलते समी सांजेर। उठो बोल गो, तीन वेळा खाणो खा देता। अब नी जारे तुला 200 हजार। इधर की है? वो हमारे मेंबर साहब भजन की सांभळेनी। भजन सांभळेनी वो। आज गणगाड़े में आए थे। सिख गोविंद पवार आए, बताओ बरं, भजन कूं चालरो छ, कूं रंगेम लारो करन केताणी 200 रुपया दिनो। अन तू केची वो चाल सो जो पर जा, दारू पी मरो सो का? जागरो छु। बाहेरीच करो, मत बोलो। बाहेरीच करायचा। बाबा पिसा दुनिया लांबले जातो, 5 लाख गेलो तो। हनु करन केताणी ना, हमार मेंबर साहब मारुति पवार 200 रुपया देरो छ, भजन फुल येरे लाणो। या इधर पर, ये, गोविंद पवार, गोविंद पवार। Sorry sir. हा, भैया, आज एक तांडेर मेंबर साहब नाम केरो कोनी वरो। ईश्वर राठोड, मार भजन सांभळताणी 201 रुपया पारितोषिक दिने, धन्यवाद, धन्यवाद। भैया, मुंडी तो चलेगी। सदाशिव भगवान एवढी गजासुरेन मारेन जामेलोच। गजासुर वाटे पर एक शरत रकाड मेलोच मामा। काई कन? काई कन? ए शंकरा, ध्यानेती सांभळ, भजन काई चीज छ। कती भी भजन बोलो तो नाळी छेनी। ये गोविंदेर मुंडाक भजन बोलो तो छातीन घणो दम चावच। भैया, वंदाड़ गजासुर कछ, अगर तू जर मरगो मारे हाथे, तार मुंडीन श्रेष्ठ करतानी पूजा करियो। अगर म जर मरगो, तो मारो तू पूजा करणो करन दोईनो शरत वेगी, दोईन शरत। अब दोईन शरत वेगी छ, आणि ई गजासुर जो छ, येर याडी कोण छ आणि येरो बाप कोण छ? गजासुर जो छ, येर याडी कोण छ, येरो बाप कोण छ? या भजन जी नार रेगो। गणपती नाम गणपती पडो कोणते? छोरान याडी काई तयार किती ती? हा, जना वोर नाम। गणपती के नाम पाडी कोनी। वोरो नाम वेतो पहिलारो विघ्ना। हा, खाली विघ्ना। विघ्ना। आज भी आता रमे तो केन लावच, विघ्नेश पुरीन लावच। विघ्ना ते भिया गणपती केर नाम कु पडेच। हा, कसेन गणपती? भिया, चंडीक सांभळ महाराज। वर वर्ष वन डिस्टर्ब छ। ये महाराज डिस्टर्ब करतो, एवढी रंग रस आरो छ अमृतेरो, आणि बिचेम दारू कुती आरो, हे जारी छ वा। चंडीक सांभळो। वंदाड़ वो टेमे पर वोरो नाम विघ्ना रे। गणपती करे नाम पडेरो एक कारण छ। भिया, तू केरो पति छी? हमार तांडरीरो पति छु। केरो? हमार तांडरीरो। तो तांडरीरो पति छी। पण गणेर वाया वो कोणती? वोन गणेन गणपती किदे छ। ऊ केती पति बणो छ। आताच भजन छ, आताच भजन। अरे चाल, मेहनती भजन। आपण गोविंद पवारेर ढाळ वत झापरे तांडेर पूछेनी, खाली बसवाळेर गमी गुडी पूछच। जे सारू ओर आंगान बपाळेरो छ। काय? इदे का गन्नाई हरो चारो घाल तो भेसी दूध दस। हाँ। ये दोई सुकड़ भी घाले आचे। ये बेटे रे टेबल घाले, सुकड़ भी घाले आचे। भेसी दूध दिये का? ये हातेर माई जो का भेसी 12 वर्ष कुछ नहीं हाते। सुकड़ भी घाले आचे दोई। हाँ, हरे चारो दूध पाटले। हरो चारो खानू नी? दूध पाटले। इदे, इदे, हात बेटो रे। ओर सारू करन केतानी ने। जल्दी के दे रे। आपण अर्जुन राठोड, ये हरो चारो घालेवाळ का, सूको घालेवाळ, तो करके 100 रुपया, 5 रुपया, 1.5 रुपया, तू स्वतः स्वीकार करला, और साथों साथ हमारे, तमार भजन मंडळी दी नाळी, और चार भजन मंडळी उनुरती, उनुर नाम केरी मत कर, वोटे माई केना, कुसलो टांडो केना, वो 100 रुपया दिने। खुशी दिने। प्रभात छे, ये भजनेती मोटो भजन, हाँ। वो भजनेवाळेती मन 100 रुपया आये छे। वो भजनेती तो नाम ये देशेरो नाम भारत पडमेलो छे। हाँ। मा? हाँ। भारत। हाँ। भारत जातानी लारती आईच माता। हाँ। भारत माता। माता। राज कीदो कुण भिया? हाँ। भारत। दुष्यंतेरो बेटा भरत। हाँ। ये पहिला राज कीदो जकोण ये पर। हाँ। करतानी येरो नाम भारत राजारो देश करन नाम पाड़े। हाँ। पण वोर माई माता कती घुसगी। हाँ, कनाती आई। भारत तो माटी वेगो। हाँ। अन भारत माता कन काचा। हाँ। यो। हाँ। आपण महाराज जो भाई के बने 100 रुपया पारितोषिक दिने, धन्यवाद, धन्यवाद। यो। सेवालालेरो, मोती वालेरो, चुडी वालेरो। सेवा भायान हरदे कराचा। हा, हा। सेवा भायान हरदे कराचा। कराचा, हा। सेवा भाया भजन कीदो कर, आपण भजन कररे छा। हा, हा। सेवा भाया गावडी चरायो। हा। करतानी आपण बी गावडी चरार वेते। हा, चराय कोनी, वेचे गावडी। भिया। गाळा सदा वेचे। सेवा भाया क्यों को? हा। पण ये गावडी केती बुडगी। हा। ये गावडी केती बुडगी कजोड तमेन के जाऊ। हा, हा। वात खर के जाऊ छे। हा, खर। आओ, हा। आपण दवाळी माई जो महामंत्र पढत आपणी बेटी हो। हा, हा। आपणी बेटी। हा। काई के ना? हा। केवड्या मेवड्या धंता गोळी हुटेरी कटारे लांबी हारे गोळी हारे सादेर सटका बादेर बटका टोकडी समातेरो ढाकड़ा सकानेरो आन धान दूध मूध गणगणान गोष्टवारी माता गावडी चरावाले ठांगे रू उचली। उचली। काई के दिन? हा। ये छोरार टांगे रू उचली वे जाय। हा, गावडी चरा। कोई दिखाए के तो ओर टांगे रू उचली वे जाय। हा। पण ई सराप ऊ कोनी रा। हा, वही। लारे, लारे ई मंत्र केरो रा। हा। ई मंत्र केरो रा। हा। नरकासुर। हा। से कुंवारी छोरी लेजानी एक गुपार माई घालवेलो तो। हा, हा। वंदान। हा। नरकासुर भिया। हा। एवढी देव लोकुरो अत्याचार वेगो तो धरती माता कापे लागी ती। हा। ओ टेमे पर भिया सुदर्शन चक्र लेतानी ओर केन मारो, हा। नरकासुरेर वध कीधो। हा। जना वंदार आरती लेन की, ए भिया, हा। वर्षे दाड़े कोड दवाळी, भिया तोन मेर आयो। काई की? मेर। हमार ऊपर तो मेर आयो रे, हा। हमें तू बाहर काढो छी। हा। पण वंदाने ते पण काळ चलेगो, हा। करतानी ओर नाम काळी मावस पाडीचा, काळी मावस। अरे। पण काळी मावस पाडेचा, कत केती जाऊ जेतेताणी काळी मास खाचा। हा। लार पडेन काळ वेतो, नरकासुरेन मार नाके, ओर नामे पर बलिदान देवेचा, वो हारतोडी करेचा, हारतोडी। पण भिया, आज एक वात छ। आपण नरकासुरेन तो मार दिने। हा। काळी अमावस म्हणणारेती कती बी गोरमाटी काळी अमावस केरेचा। हा, हा। कोर करून पूछे तो, हा, दीपावली अमावस कच। दिवाळी अमावस कच। हा। पण काळी अमावस, दीपावली अमावस, दिवा आहे ना दीपावली। हा। काळा कोणा काळी। हा। ओर आंग वेती जकोण अमावस कुणस वेती? कुणस अमावस, ओर नाम काय छ? जतरा मर्यादित तू वतराम रे जाव कना मन साहेब, तू ऑफिसेम छी तू। तोन कुणसे जगा पर लगाडस तो, नोकरी लगाडस, तू नाचतो नाचतो तांडो तांडो हिंड के मेले। हा। आज बोलो कडानेर का करली छी? मग देख भा, इज्जतेती बोलो। हम साहेब छे इक लागो, हम ऑफिसोम बेसे आले ते, हम एसी, अभ्यासी तो उतरले मग उतर। और वासो कोचो, ई बेटी जोन जनता केर सारू बेटी छ। अरे लबाडो भजन सामळा सारू कोनी। भजन करतो मनक्यान काहीतरी मळी चाय। ओती समाजेन वात जागृत वेई चाय। अरे तो उठे जना गणपती मुंडी काटे म्हणछो। अतरी मुंडी काटतो। भिया, अकलेरो वेलो पागो है मत। कावडी लाये तम दूध काढे सारू। कावडी लाये तम दूध काढे सारू। दूधेन काढे तम दही काढे सारू। दही हलाये तो सामान काढे सारू। सामान हलाये तो लोणी काढे सारू। या। सेवा भायार भजन बोले। हा। चीना पटण छोडी आई अमरामा। हा। सेवा रे करेना। ओरा कोई वेते कोनी काई तो लय मरामा। कसे नाही? भिया, सेवा भायारांग बी, सेवा भायारांग बी भक्त र। हा। सेवा भायारांग भक्त कुण र? कुण र? धानू साध र। हा। धानू साधेरांग कुण र? कुण र? सुरा शेवड र। हा। सुरा शेवडेरांग कुण र? हा। धर्मी साध र। धर्मी साधेरांग कुण र? जगदेव पवार र। जगदेव पवारेरांग कुण र? हा। या पितळा पवार र। हा। पितळा पवारेरांग कुण र? झापा भगत र। या, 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 ई झापा भगत दोन सेवा वेतो, सेवा वेतो, ई वेतो, ऊ वेतो, सेवा वेते। हा। पण ई अतरा अवतार लेवाळो देव कुणसो वेतो? ऊ कुण वेतो? वो काई काम वेतो? काई महाराज? आराम छे काई? या, यो, अतरा अवतार लेवाळो देव कुणसो वेतो? हा। हा? ऊ चावच चायनी? हा। चावच नी? अरे झापा वेतो जकोण पितळ्या वेतो, पितळ्या वेतो जकोण जगदेव पवार वो, जगदेव पवार वो जकोण सुरा शेवड वो, सुरा शेवड जकोण धनु साध वो, धनु साध व्यो जकोण सेवा साध व्यो, सेवा साध वेतो जकोण रामराव महाराज कन केरेचा, पण ई वलटो पकडे तो लार कुण वेतो, लार कोण? या, सेवा भायान गावडी दिने। हा, हा। सेवा भायान गावडी दिने। कोण दिनो? भीमा नायक दिनो। भीमा नायकेन कोण दिनो? सेवा भायान भीमा नायक दिनो। भीमा नायकेन कोण दिनो? भीमा नायकेन रामजी नायक दिनो। रामजी नायकेन कोण दिनो? रामजी नायकेन घासू नायक दिनो। घासू नायकेन कोण दिनो? घासू नायकेन हीरा नायक दिनो। हीरा नायकेन कोण दिनो? हीरा नायकेन काळू नायक दिनो भिया। काळू नायकेन कोण दिनो? ई अतरा कुछ कुछ कते बड़े क्यों करले? काळू नायकेन मोहन दिनो। मोहनेन कोण दिनो? मोहनेन श्री कृष्ण दिनो। कृष्णन कोण दिनो? कृष्णान गावडी। हा। या। हा। दत्तात्रेय दिनो। दत्तात्रेयन कोण दिनो? दत्तात्रेयन गावडी। हा। परशुराम दिनो। परशुरामेन कोण दिनो? परशुरामेन वोर बाप जमदग्नी दिनो। जमदग्नीन कोण दिनो? जमदग्नीन गावडी भिया। हा। तू कते ताणी पूछालो छी? कोनी केलो, तू पूछ केरो दिनी। वशिष्ठ गुरु दिनो। वशिष्ठ गुरु कोण दिनो? भिया, वशिष्ठ गुरुन गावडी एक ब्राह्मण दिनो। ब्राह्मण कुण दिनो? ब्राह्मण कुण दिनो? अब ये रांग काई करू हा? भिया, वो गावडी किती आई? हा। समुद्रेन किदे ते मथन। ये गावडी ती गावडी गोरमाटीन आवगी। हा। यो, हा। पण वो गावडी कुणस रे? कुणस? सांभळ मारुती भजन। केवढी बोलेर छे भजन, म छोडचू बतेती भजन बोलेर छे। हा, हा। काई? यो, हा। कामधेनू गावडी गाडे देवोमा। पहिला तो एक गावडी। हा। पहिला एक गावडी। हा। पण ये धरती पर छ जकोण कतरी गावडी भिया? कतरी गावडी रे? सात गावडी। कतरी? सात। सात। जेर माई एक गावडीन म जलम दिनो छु। हा। सात गावडीन जलम द। हा। अन सात जगह पर ठिकाणो लगान। हा। अरे कोई तरी समाजेन कळी जाय। हा, हा। ए मत भुंजान पडगो तो ओन मुंडी लगाडे ते, असे नानक्या नानक्या पकन दाडो काढरे ते, मग असो दाडो काढेल छे। हा। ओके। अक्कल गे। मन असो दाडो काढेल छे। हा। काई तरी दे जाओ। लारलो के गे? काई कर? काई कर? हा। साणीती। हा। साणीती लढन बोललो। हा, हा। काई मामा? हा। साणीती लढन बोललो। लढन बोललो। हा। ईज मामा कोच म्हणे। हा, हा। अन अन्नाडीती? हासन बोललो। का? अन्नाडी कळेनी भाटा पाडन मारतो। हा, फटड बोल। तम दोई साणी छ रे। हा। वरवासु वातेती वात लढेल छ। हा। तार किचेटी म काढू नी। हा। तार घरेन तू कुई र। हा। तोन भगवान स्वरूप दिनो, तू कुई र। हा, हा। पण म तारो कुचेटी काढू नी। काढा नी, काढा। मार कुचेटी तू मत काढ। हा। मार ज्ञानेती मन लढ। हा। म तार ज्ञानेती तोन लढू छु। हा। अरे तारे चालो गो वासा हो रे मा। एवढी गणपती। हा। गणपती पहिला। आजी होतो गणपती। हो, सामान एक है। हा। कार्तवीर्य अर्जुन गो। हा। कुणसो? हा। षण्मुखलो। हा। ऊ कती गो? हा। ओरो वीर्या छोडगो, ले परते पडगो, अग्नि गलगो, साथी छोड, वो साथी षण्मुखलो गो। हा। ई जाय। हा। ओर आंग एक छोरी वीच। हा। सदाशिवेर सजे छोरी वीच। हा। असी तीन छोरी। हा। छोरा। हा। पाच छ। हा, तेम जाय छोर। मालम छ तो? साखी लागरी। शंकर भगवान सजा पर कतरा छ? हा। पाच छोरा, हा। तीन छोरी। हा। असे ढोळ घाल छे। भजन लंबरेती चाव छ। हा। कतरी गावडी? हा। एक गावडीन पैदा कीदो छु। अब अजी लार छो गावडी रेगी छ। कुकु तैयार कर, ई बंजारा समाजेर इतिहास छ। हा। छोड मत, हात छोड मत। हात छोड मत तू। का केरो छु? ये गोविंदेरी वातेन देखला रे, येन मकला। ये गोविंदेरी वातेन देखला रे। ये वाते मळेवाळी छे। का केरो छु? रामायण मळ जाय, पुराण मळ जाय, पोथी मळ जाय, नवनाथ मळ जाय, 18 पुराण, 18 उपपुराण मळ जाय। मार बंजारा समाजेर इतिहास एक एकी वातेन धोंड धोंडन काढमेलो छु। हा, सवार मंदा पटेल को तो राखेम ढूंढियो। अब लोनी पूछ। सवार राखेम खोज, अच्छे तो कोई पूछा। अरे गोरे समाजेरो आत भरोसा जातरा। अरे माई समाजेर आत वाते करा। ये गोरी भिया, भिया, मन एक वात हरदा की। काय का? इरे ई घणो हासरो। हरदा दुख। जेर वासु। हाँ। एक दाड़ हमार तांडेर माई एर छोरी देखे ना। हाँ, देखे ना। एर सा। हाँ। गोरके सा। हाँ। गोरकेर सासू छ काळभूर। हाँ। बम्मेर बम। हाँ। काळभूर अतरी लांब छ। हाँ। याडिया। हाँ। गोरक्यान छोरी केरी छ, गोरक्यान छोरी केरी छ। हाँ, धाटी न, पण सासू अतरी चोड वेगी। पण डुकरी धाटी न। चमडी बाई। मार भोजाई। एर सासू। हाँ। अतरी चोड वेगी। मार भोजाई लागू। भिया, पाव किलो सक्कर। हाँ। पाव किलो रवा। हाँ। लियाई। हाँ। झुपडार। हाँ। एर सासूरो झुपडा। एर सासूरो। एकड़ीन फाटरो। हाँ। झिम झिम पाणी पडरो। हाँ। पाणी पडरो, सासू बासू बाई काई केली भिया। हाँ। परत बेसून लकडी तोडा। हाँ। काची पाकी लकडी। हाँ। अन आई जोड आई भिया। हाँ। तीन मंगळा मेल दिनी। हाँ। गोरख बी आमेलो तो, मारुती बी आमेलो तो, देई चश्मा वाळो ही आमेलो तो। ये आमेलो तो। ये आमेलो तो। ई वरलो कोनी तो ऊपरलो छे। आमेले घोडा आमेले। भिया सामळ। अब सासूबाई काई केली? हाँ। घासलेट रेडी। हाँ। काची पाकी लकडी। हाँ। अन धक्को लगाडी। फक्को बोलाव। धक्को लगाडे। फक्को बोलाव। अब लगाडे लगाडेमा भिया। हाँ। वो धुवाड़ो वेगो चूले। हाँ। सासूबाई हांडी मेल दिनी। मेल दिनी। शिरा घोटेन बेसगी। हाँ। घोटी जकोण शिरा घोटी। घोटी। वो आंकी माई, नाके माई धुवाड़ो कच भरागो। भरागो। सारी मुंगरेम फरन। हाँ। अन नाकेमा मुंडेम धुवाड़ो भरागो। भरागो। सासूबाई धुवाड़ो भरागो जकोण भरागो। भिया, हाँ। वो सासूबाईरो सेमड़ो पातळो वेगो। हाँ। सेमड़ो पातळो वेगो जकोण वेगो। हाँ। गोरक्या अतरास देखलो। नाक साप मुंडी काढ जू काढरो। आहा, गोरक्या केरो काई हांडीम पडच को, हाँ। काई भार पडच को, पण पडच। हाँ। पडो, पडो कन केरो न सासू घोटेरी हात कर मेली। ऊपर खेच लीधी। पडो भा, पडो भा कन केरो सासू सरको ऊंचो मार लेगी। हाँ। बचगो र बापू, हाँ। मार सासू तो घी घालरी ती। हाँ। अजी घोटेम लागरी। हाँ। कन्ना वतार द कन ई केरो। हाँ। भिया, हाँ। अजी घोटरी, घोटरी। हाँ। अजी मुंडी काढतो। हाँ। काढो जकोण काढो। हाँ। सासूर ताकत कम वेगी। हाँ। सेमड़ेर ताकत जापा वेगी। हाँ, हाँ। डळको हांडीम पडगो न गर, गर, गर घोट नाकी। हाँ। लाई हांडी। मुंडान मेल दिनी। ई चश्मा वाळो दिटो कोनी। दिटो कोनी का पकड़ा लागो। अन उड़े वही भी पुरो दिटो कोनी। हाँ। आरामेती बेसगे खाए। खाए। अन गोरक्या देख मेलो। हाँ। जमाई, दीदी कुर्सी घाल दे नीचू खा लेनी। हो। गोरक्या केलो, सासूबाई, ये भाल गुलबराम खाना है इसको। हाँ। बेटा, खा ले रे। लार लोकुन भूके तरसे ला मेलो छी, खा ले रे, कनासी आए छी। कोनी करावे सासूबाई, म रायले रोटी खाया तू कराओ। या, ई चश्मा वाळो काई क्यो मोन्या। हाँ। ए, कना देख नहीं, 50 टका पसंद करिया तानी से छोरी, छोरी आईची बेटा कलागो। हाँ। खायची काई खायचे नी। हाँ। जल्दी खो, नहीं तो उठून जो कलागो। ए, तार तू गप खोली तो काई नी काई नी, तार तू गप बेस नी कलागो। आ तू काई तू तो खोली रे। कोनी कलागो? तोन मालूम छेनी के लागो, तम खाओ के लागो, भूख लागली तो। आणि ये असो छ केतानी ये मारे हात दिया। हा दे। दीदी, पितळी मार लीदे। मार लीदे, हा। सासू की याडी, रकेन तो 4 तोळा सोने प्रभाते की देते रे, रकेन 5 तोळा तो कोनी मांगरो। हा। 5 तोळा घाल दूचू बेटा, खालो। अरे गोरू। ई बोलेनी, चालेनी सकड़तो। हा। अब जवडा सतारो छी। हा। आंग काई मार छोरी निंदाईस कला। हा। काई सोनेम कमेगो, काई मार छोरीम कमेगो, काई कमेगो। हा। खाऊ को तो खो। नहीं तो पकड़े। ये लोकुन वटालेन जो कला। या भगवान। गोरिया के लगो, 17 जगह तो छोरी आय, छोरी आय, यही छोरी छुटेर पाळी आई। सासूबाई, हा। तार छोरीम कम छे, हा। तार सोनेम कम छे, हा। तार घरेम कम छे, हा। श्रीराम कम छ कला। ये काई कम छ कला। ये माई काई कम छ। शक्कर घाली तू। शक्कर तो घाली चू रे बेटा, कोनी के लागो। आ काई कमेगो? हा। तारो सेमरो ये माई पड़गो। मारी याडियो, हा। से करती जाओ, हा। देखो सेमड़े तूर करती जाओ। हा। ई का केरो छू, सोती जरी छो जेरे वासु, सारी रात तमेन हई धसाड़तो जायो, हा। आणि तमेन सेन भजन आचो करतो जायो। बोल जगतगुरु सेवालाल महाराज की।